आमच्या जिवितांत आमी मागल्ले मेळनातल्या वेळार आमचे मागणे कशे आमी मुखार व्हरूंक जाय। एक कानानगार स्त्री कशी आपल्या मागण्यांत यशस्वी जाली आनी सोम्या लागचे उपकार जोडूंक शकली हे आयच्या वांजेलांत आमी नियाळ करूया। मोगाचेनो वर्बम डॉमिनी कोंकणी चॅनलाक तुमकां मोगाचो स्वागत। आज आमी सद्या काळाचो 20वो आयतार आचरण करता। मोगाचेनो आमी दिसपरते मागता, जायते मागणे करता, मागण्यांत वेळ करशिता, पूण आमी मागले जायते पोटी आमकां मेळना। ह्या वेळार आमची प्रतिक्रिया कसली? आमी मागणे करचे सोडचें गी? थोडे मागले मेळना म्हणून देवा लागीं राग करचे आसात, देवा लागीं आमी राग करचो गी वा मागूनच रावचे? कसली प्रतिक्रिया आमची आसूंक जाय? आयच्या वांजेलांत आमकां एक अपूर्व असो दाखलो आसा। आमच्या जिवितांत आमी मागल्ले मेळनातल्या वेळार आमचे मागणे कशे आमी मुखार व्हरूंक जाय। एक कानानगार स्त्री कशी आपल्या मागण्यांत यशस्वी जाली आनी सोम्या लागचे उपकार जोडूंक शकली हे आयच्या वांजेलांत आमी नियाळ करूया। एक स्त्री जेजू लागीं उपकार मागूंक आयिल्ल्या वेळार जेजून तिका 3 फावटी नेगार केले, तिच्या भावार्थाची परीक्षा केली। म्हणजे 1 फावटी न्हय, बगार 3 फावटी तिची मनावी जेजून तिरस्कार केली। कशें तिका भोगलें ना, 1 फावटी वन्नी आसले, पूण 3 फावटी तिच्या मागण्याक जेजून कानच हलोवंक ना। पयल्यान सोमी तिका जाप दिवंक इन्कार करता, एक उतर सयत मळे ना म्हणून आयच्या वांजेलांत देवाचें उतर म्हणटा, पूण ती तिची प्रयत्न सोडिना, ती मुंदरण व्हरता। दुसऱ्यान सोमी म्हणटा आपूण इस्रायलाच्या घराण्यांतल्या सुकोन गेल्ल्या बकऱ्यांक म्हूण हांव आयला, म्हणजे ताका बरें करूंक म्हाका कांय गरज ना म्हणले बरी सोमी थंयसर त्या स्त्रियेक जाप दिता। ताका उपकार मागचो हक्क ना म्हणून त्या स्त्रियेक जेजू कळीत करता, तरी ती स्त्री बरवसो सांडिना। तिसऱ्यान जेजू तिका परत जाप दिवन म्हणटा घरच्या भुरग्यांचो उंडो सुन्यांक दिवचो सोमा न्हय। भोव कीळ रितीची उतरां जेजून वापरली म्हणून आमकां भोगूंक पुरो, पूण ह्या 3 रितीच्या जापींनी जेजून तिच्या भावार्थाची परीक्षा केली, तरी तिची प्रतिक्रिया भोव विशेष आमकां हर एकल्याक एक प्रेरण दिवचें दिसली। तिने 4 हंतांनी हाच्या वांजेलांत जेजूक प्रतिक्रिया दिली। पयल्यान तिचे प्रयत्न निरंतर चालू दवरले, थिरासनेन तिने मागणे केले, आशा तिने सोडूंक ना, बरवसो तिने सांडूंक ना, मगर निरंतर थिरासनेन तिने मागणे केले। दुसऱ्यान तिने आपणाचे प्रयत्न चलवता म्हूण बघताना ती शिसा मुखांतर आपणाचे प्रयत्न चालू दवरता। तांचे लागीं तिने इतलो आग्रह केलो की जेजूचे आपोस्तल येवन जेजू लागीं विनंती करून म्हणटात 1 फावटी तिका धाडून सोड। ती आमच्या फाटल्यान बोब मारीत येता, तांकां करकरे जाले देखून ते आपोस्तल जेजू लागीं येवन विनंती करतात। उपरांत ती स्त्री जेजू मुखार सरपडली म्हणून साईबा म्हाका पाव, तिने जेजूचे आराधन केले, जेजू मुखार सरपडून मागणे केले। चवथ्यान मोगाचेनो ती जेजू लागीं कालतेपणान विनंती केली। ती म्हणटा जेजू लागीं सुणी आपल्या दुनियाच्या मेजार पडलेले उंडे खातात न्हय गी। जेजूच्या प्रतिक्रियेत ती रागार जायना वा कोडसाणेन बोराना, बगार कालतेपणान आनी तिरासनेन जेजू लागीं तिने मागले। मोगाचेनो तिजो भावार्थ आनी तिचे मागणे निर्फळ जावंक ना। कळमीत नासतना तिने केल्ले मागणे जेजूक मेसवाले आनी तिच्या मागण्याक जेजून कान दिले। मात्र न्हय, थंय आसलेल्या समेस्ता मुखार सोम्यान तुजी होगलीक उसारली म्हणून बाये व्हरतो तुजो भावार्थ तुजे अपेक्षे प्रमाणे जावं।
कितली अपुरबायची उतरां जेजू जावन तिका लाभली. मोगाचेनो हे एका आवयच्या मागण्याचे बळ. ती आई इल्ली तिचे खातीर न्ही, बगार तिच्या धुवे खातीर. तिच्या धुवेक देंवसार लागुल्लो. आपणाच्या धुवेक बरेपण मेळच्या खातीर एका आवयन भावार्थान मागल्लें मागणें देवाक सोम्याक मानवाले. तिची धूव बरी जाली. मोगाचेनो कशें तिच्या धुवेक देंवसार लागुल्लो की तशेंच आज आमच्या घरांनी आमची भुरगीं विविध वायट सवयांक जायत्यांच्या घरा बली जाल्यान. विविध वायट सवयांनी ती कश्टून आसात. आमी जायते फावटी म्हणचे आसा आमची भुरगीं कितले सांगल्यार ती आयकनात. पूण एक सवाल, आमचो हो समस्यो त्या स्त्रिये बरी सोम्या लागीं आमी वेलांगी. सोम्या लागीं आमच्या भुरग्यां खातीर आमच्या कुटुंबा खातीर आमी माग लांगी. आमच्या कुटुंबांत कळनासतना तिरासानेन आमी मागणें करता उंगी. वांजेलांतल्या कानानकार स्त्रिये बरी आमी पळयता सा मोनिकान आपल्या पुता सा आगोस्तिनाच्या परतवण्या पासत 17 वर्सां मागणें केल्लें आनी तिचो पूत बरो जालो मात्र न्ही, एक भाग्यवंत जालो. मोगाचेनो आमच्या भावार्थांत दंडळतना आमी मागल्लें मेळनातल्या वेळार देव आमच्या मागण्यांक कान दिना म्हूण आमकां भोगतना आमचो भरवोसो निराशेंत आखेर जातना ही कानानगान स्त्री आमकां देख जावं आनी तिचे बरी सोम्याक निरंतरी आनी तिरासानेन आमी मागणें करया. विशेश जावन आमच्या कुटुंबांत आमच्या भुरग्यां खातीर आमच्या कुटुंबांतल्या सांद्यां खातीर आमी मागणें करया. खंडीत जावन देव सोमी आमचे मागणें आयकतलो.